जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के साक्षी के न्यू ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, आज के ब्लॉग ला अभी शुरुआत करत हूँ मैं हा। तो खास करके ये जो ब्लॉग हरे वो आप मन बर ही है, काबर कि आप मन ह ना बहुत ज्यादा कमेंट करत रहे हो कि तै कहाँ रहिथस, तै कौन गाँव रहिथस, साक्षी कहाँ के हस और का नाम है, पूरा मतलब एक समझ मोर इंट्रोडक्शन ही आप मन पूछत रहे हो। तो मैं है ना सोचे कि आप मन ला बता ही देता हूँ कि मैं कहाँ रहिथौं ऐसे करके। कई जन मन तो गाना लिख लिख के कमेंट करे संगवारी हो कि तै कौन गाँव रहिथस हो, मैं तो नहीं तो जाना ना, ऐसे करके कमेंट करथा ना तो बहुत मजा आथे पढ़े मा। मैं सब के कमेंट ला लाइक और शेयर, लाइक भी करथौं, पढ़थौं भी और रिप्लाई देने लायक होथे कमेंट तो रिप्लाई भी देथौं, ऐसे बात नहीं है। और त संगवारी हो, चलो आप वीडियो ला स्टार्ट करथन। वीडियो ला स्टार्ट करे से पहली आप मन लाइक, सब्सक्राइब और कमेंट कर दो संगवारी हो। संगवारी हो, फाइनली आप मन ला मैं बता देथौं कि मैं कहाँ रहिथौं, है ना। तो सबसे पहले तो मैं अपन इंट्रोडक्शन देथौं संगवारी हो कि मोर नाम साक्षी धीवर है, मतलब मैं हा धीवर जाति से बिलोंग करथौं और ओबीसी हूँ संगवारी हो मैं हा। और रही बात मैं कौन गांव में रहिथौं, तो मैं है ना छत्तीसगढ़ में ही रहिथौं। आप मन तो समझ गए हो कि मैं छत्तीसगढ़ी में जब बात करथौं तो छत्तीसगढ़ में ही रहत हूँ, है ना। लेकिन बस बात ये है कि छत्तीसगढ़ में कहाँ पास रहिथौं मैं, है ना। तो मैं रहिथौं जांजगीर जिला, पामगढ़ ब्लॉक और डोंगा पहरौद गांव, मतलब पामगढ़ एरिया में रहिथौं संगवारी हो। और आप मन ये भी कमेंट करत रहे हो ना कि जो बंटी हवय मोर भाई, मतलब कि वो मोर से बड़े कि छोटे, सब संगवारी मन ह कहिथे कि मैं ह बंटी ले छोटे हूँ, मतलब बंटी मोर भैया है और मैं ओकर बहिनी हूँ, ऐसे करके। लेकिन ऐसे कोनो हे संगवारी हो, एक्चुअल में ना हमन है ना पांच झन हवन टोटल, मोर अम्मा पापा और का बोलथे मोर छोटे भाई और बंटी भी है मोर से छोटे ही है, मतलब मैं सबसे बड़े हूँ, फिर दोनों भाई मोर छोटे हैं। तो वही ना, ओमन हा बंटी ला सब कोई बोलथे कि बंटी हा बड़े बड़े करके, लेकिन बंटी है ना बड़े नो है, वो मोर से 3 साल के छोटे है संगवारी हो। अभी वो 11वीं क्लास में है और बंटी हा हालांकि हाइट में तो बड़े हो गए लेकिन मोर से छोटे हरे, तो मैं ओकर दीदी हूँ, हाँ, वो मोर भाई है। और कई ठो वीडियो में बोलथों भी कि मोर जो भाई है बड़े भाई, तो मतलब सब जब बड़े भाई बोलथे तो समझ लेथे कि भैया है करके, लेकिन ऐसे कुछ भी नो है संगवारी हो। अउ ऐसे बहुत सारा कमेंट है संगवारी हो, आप मन कमेंट करथो, अच्छा लगथे, पढ़े में भी बहुत ज्यादा मजा आथे, है ना। और लाइक भी करथो मैं सबके कमेंट ला। तो ना ये सब जो क्वेश्चन है सो बार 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 आत रहिसे कि तै कौन गांव रहिथस, तोर का नाम है, ऐसे करके ना। तो मैं सोचे कि एक ठो वीडियो ही बना देथों करके। एक और क्वेश्चन है संगवारी हो, जेला मतलब कई झन मन मोर पूछे है कि तै हा कौन सा ऐप से एडिटिंग करथों मैं हा वीडियो ला, है ना। तो मतलब कहना है ओमन के है कि मैं कौन से ऐप से एडिट करथों। तो संगवारी हो, ऐसे तो बहुत सारा ऐप है जेमा वीडियो ला एडिट किए जा सकत है, लेकिन मैं हा अपन पर्सनल अपन बतात हूँ कि मैं हा काइनमास्टर से वीडियो ला एडिट करथों। और मोर वीडियो ला कोई दूसर कोई एडिट नहीं करे संगवारी हो, मैं एडिट करथों। और ना जब काइनमास्टर हा ऐसे मतलब काइनमास्टर ला ओमा पैसा पे करे पड़थे संगवारी हो हर मंथ के, तो काइनमास्टर ला खरीदे के बाद ही ओमा हमन वीडियो ला एडिट कर सकत हन, नहीं तो ओकर चैनल के जो काइनमास्टर के लोगो है वो आ जाथे। तेकर सेती तो संगवारी हो काइनमास्टर ला हमन खरीदथन, खरीदे के बाद ओमा एडिट करथन वीडियो ला मैं हा। तो ये डाउट तो आप मन ला क्लियर हो गइस होही। ये वीडियो ला एतके दूर तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट सेक्शन में कमेंट करके बताओ, अच्छा लगिस हो तो एक ठो लाइक कर दो। और हाँ संगवारी हो, मैं देखता हूँ कि वीडियो ला आप मन देखता जरूर, लेकिन लाइक नहीं करो तो लाइक कर दिया करो प्लीज। और अपन बहनी ला अपन बहुत सपोर्ट करो ताकि मैं और आगे